वे दीपू दीपू भाई काड़े गला दीपू यार आ बे चांदा दे चांदा दे चांदा दे चांदा चांदा माहिती असेल चांदा दे चांदा दे चांदा दे चांदा पूजा असले तो असले चांदा माहिती केवढं आणि कोणी 500 टका दे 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 चांदा को चांदा दे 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 राति पाइने पूजा तू एटे संपत्ति दे साइलानी तू एत पर्यंत किस करतु लेट करतु तू गोटे निजर पिलाटा है कि हैं दे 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 लेट करना बाबा तू लेट करना ना ना तमे दियो दियो चांदा आगे दियो नी दे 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 चांदा देमी जे କିନ୍ତୁ ମୋର ଗୋଟେ କଣ୍ଡିସନ ଅଛି ରାନୀ ପୋଡା ହଉ କି ନିଶା ମରାଣ ହଉ ଏନେ ଜଣେ ଆସିବା ଦରକାର किसा कहलो रानी पोंडा नानी निशा मारा बे ये माने को देखी देखी आलो बे तू जदी कहूचु तार एउटा काम कर तोर बम्बेरु मु आगे देम या कातार बुझिलो बम्बेरु आगे एठी तो सब उड़ीसा ता बोते बम्बेरु रानी के देखा 50 टंका दबो चांदा ये कहबो 5000 टंकार कथा दादी दादी एटा एटा पोच्चा बाटिया पोच्चा बाटियाटा किसो पोच्चा बाटियाटा बड़ा दुगदा खाई जेबे ओहो यस No, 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 no.